देखो भोजपुरी के सोहर कैसा एक जानी कहत के सखी बताओ तोर लड़का भइल है चाहे लड़की भइल हिया तो कौन कौन उपाय कैलू है बोलो बोलो तो लड़की बतावती है का बतावती है अरे कि कौन मास बाबा मो बिया हो कइले अरे कौन मास बिदा कइले हो चापुर चापुर ए ललना ए ललना कवन मासे अरे सुतली से जरिया तो ए उजल बाबा ए बाबा अरे देहिया हमर भारी भइल कौन मास बाबा मोर बिया हो कइले कौन मास बिदा कइले हो कौन बात बाबा बिया हो अरे कौन मास बाबा मोर बिया हो कइले कौन मास बिदा कइले हो ए ए ए ला ला ना बाबा ए ललन कौन मसे अरे सुतली से जरिया तो अरे देहिया हमर भारी भइल एको हिंदी का मरलो तो गबड़ा जाए सोहर होता तो सोहरे से मारो एक कमरिया धोई के दावो ए बबुआ ए कमरिया धोई के दावो ए बबुआ के बाबा हमके बोलावेनी तो हम नहीं आवेली अम्मा के बोलावेनी तो अम्मा नहीं आवे अरे हमके बोलावेनी तो हम नहीं आवेली मई से नाता तूड़ा हो ए बबुआ के बाबा ए मई से नाता तूड़ा हो ए मुन्नवा के बाबा जगह पर ए ललना कौन से सुतली से जरिया देहिया हमर सुतली ते जरिया तो देहिया हमरो भार भइले लड़की जवाब देती है का कि सुनो हम कौन से सब काम कर लेबे कौन फागुन मास से बाबा मोर बिया हो कइले चैत मास से बिदा कइले हो फागुन मोर बिया हो गइले चैत मास बिदा कइले हो फागुन मास से बाबा मोर बिया हो कइले चैत मास से बिदा कइले हो फागुन मास से बाबा मोर बियाह कइले चैत मास से विदा कइले हो ए ललन सावन मासे अरे सुतली से जरिया तो देहिया हमर भारी भइल सुतली ते जरिया तो देहिया हमरो भार भइले
आशीर्वाद रूप में सब कलाकार के तरफ से हम ये कहबे आध्या खाती बनवानियो नबुनी पापर सुतवरिया नियम झुरहुर हो अरे बनवानियो नबुनी पापर सुतवरिया नियम झुरहुर हो बनवानियो नबुनी पापर सुपड़िया नियन झुरहुर न हो ए ललन फूलावा ए ललन फूलावा अरे नियन सुगवारो नजरिया नहीं ला अरे सुतली से जरिया तो दहिया हमरो भारी भइली